नाज़रीन, सखर खां पोइ ज़िला शहीद बेनज़ीराबाद खे आपाशी निज़ाम जो मर्कज़ सम्झियो वेंदो आहे, छाकाणि त रोड़ी नुसरत किनार पंहिंजा वाहड़ वाहे बक़ाया सिंध खे सिराब कनि था। पर अफ़सोस, हिते कुझु दारोगन ऐं आपाशी कामूरनि हथरादू ऐं मसनूई तरीक़े सां केतिरियूं शाख़ूबंद करे छॾियूं आहिनि। अॼु ख़बरचार न्यूज़ एक्सक्लूसिव फुटेज अवां सां शेयर करे रही आहे। नुनकी माइनर में सरेआम ॾींहुं ॾिठे जो नूलियूं हली रहियूं आहिनि, जंहिंखां पोइ पुछड़ी में भयानक तबाही मची वई आहे। हज़ार एकड़ ज़मीनूं बंजर बणिजी वियूं आहिनि ऐं आबादगारनि में सख़्तु गिनती ऐं कावड़ जी लहर छायल आहे। दारोगन लखे रुपयनि एवज़ सरेआम नूल झटा वंजियूं हणी पुछड़ी जेसी जो पाणी चुराए रहिया आहिनि। बासर जेके पाणी चोर आहिनि, लखे रुपयनि एवज़ पाणी चोरी करे रहिया आहिनि। तव्हांखे एक्सक्लूसिव फुटेज ख़बरचार हथ करे वरिता आहिनि। तव्हां सां इहे एक्सक्लूसिव फुटेज ख़बरचार शेयर करे रही आहे त लुडकी माइनर जेका ज़िला शहीद बेनज़ीराबाद में शाख आहे, इन शाख में सरेआम पाणी चोर जेके आहिनि नूलियूं ऐं झटा हणी पाणी चोरी करे रहिया आहिनि। ख़बरचार एक्सक्लूसिव फुटेज अवां सां शेयर करे रही आहे। ख़बरचार न्यूज़ एक्सक्लूसिव फुटेज हथ करे वरिता आहिनि। सरेआम नुनकी माइनर में पाणी चोर चोरी करे रहिया आहिनि।